सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत अग्नि प्राइम बैलिस्टिक मिसाइल के कैलक सफल परीक्षण। केंद्र मणिपुर के देतक 101.75 करोड़ रुपया के पैकेज। बिहार में नगरपालिका चुनाव आज करावल जा रहा है। पश्चिम बंगाल में 8 जुलाई के होयत पंचायत चुनाव। 2023-24 में विकास दर 6.5% रहे के है उम्मीद। देश देशांतर मगहिया दलान कल लघु कथा के आयोजन कैलक, जकर अध्यक्षता डॉक्टर मिथिलेश और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। मुंबई के झावेरी बाजार में लगल भीषण आग, आग पर काबू पा लेवल गेल। जम्मू तवी सियालदह एक्सप्रेस के 10 गो एसी बोगी के एसी खराब हो गेल, जकरा से यात्री कैलक हंगामा। सोन नदी के पुल में 72 घंटा से फंसल एगो लड़का 30 घंटा के रेस्क्यू ऑपरेशन के बाद भी बचावल न जा सकल। मुंबई में लिव इन रिलेशनशिप में रहे वाली सरस्वती वैद के काट के ओकर प्रेमी कुकर में देलक उबाल। अमेरिकी जंगल में लगल आग से न्यूयॉर्क के हवा होयल विषैला। कनाडा में इंदिरा गांधी के हत्या के लेके निकालल गेल झांकी, भारत जतौलक विरोध। सूडान के एगो अनाथालय में भूख से 71 लइकन के है मौत के खबर। फ्रांस के आल्पस में एगो हमलावर 2 गो लइकन समेत 3 आदमी के चाकू मार के कर देलक घायल। हाज लेल कल गया जी से 144 हाजी रवाना होलन। ई हफ्ता हो सका है पटना रांची वंदे भारत एक्सप्रेस के ट्रायल। गुरुआ के भुरहा धाम में भाजपा कार्यकर्ता के सम्मेलन आयोजित कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया पहिलका पारी में बनौलक 469 रन। ओकर जवाब में भारत दोसरका दिन 5 विकेट पर 151 रन बनौलक हल। भारत पर मंडरा रहल है फॉलो ऑन के खतरा। महिला जूनियर हॉकी में भारत चीनी ताइपे के 11-0 से हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलक है। एशियाई खेल के तैयारी लेल 220 करोड़ के राशि रखल गेलक है। एकरा में 600 खिलाड़ी लेतन भाग। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 15 जून तक मानसून दे सका है दस्तक। ऐसे बिहार के 3 जिला में कल तापमान 43 डिग्री से ऊपरे रिकॉर्ड कल गेल। गर्मी से बचते चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।